सारा मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टी का, प्रधानमंत्री, गृह मंत्री रोज यहाँ मंडरा रहा है कौआ गीध की तरह। तैयार करो तीर धनुष, सारा गीध कौआ को जमीन गिराने का काम करो। ये लोग माटी, बेटी, रोटी का बात करता है। क्या बात करेगा ये लोग? ये पहाड़ी इलाका है, असम, मणिपुर, नागालैंड, ये सब जो सात राज्य है, वहां का एक डेवलपमेंट अथॉरिटी है, उसका चेयरमैन यहां घूम रहा है, असम का मुख्यमंत्री, और उससे पूछिए कि मणिपुर में वहां के आदिवासी लड़कियों को नंगा करके कैसा दौड़ाया जा रहा था, आज तक उस पर तुम क्यों नहीं बोले और प्रधानमंत्री क्यों नहीं बोला? ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮᱱ ᱥᱤᱨᱟᱹ ᱢᱚᱱᱛᱨᱤ ᱟᱨ ᱵᱟᱝ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱢᱩᱠᱛᱤ ᱢᱳᱨᱪᱟ ᱨᱮᱱ ᱥᱴᱟᱨ ᱯᱨᱚᱪᱟᱨᱚᱠ ᱦᱮᱢᱚᱱᱛ ᱥᱚᱨᱮᱱ ᱵᱩᱫᱷᱵᱟᱨ ᱦᱤᱞᱳᱜ ᱥᱟᱨᱟᱭᱠᱮᱞᱟ ᱨᱮᱱ ᱠᱮᱱᱰᱤᱰᱮᱴ ᱜᱚᱱᱮᱥ ᱢᱟᱦᱞᱤᱭᱟᱜ ᱜᱚᱲᱚ ᱨᱮ ᱢᱤᱫ ᱵᱟᱪᱷᱱᱟᱣ ᱯᱨᱚᱪᱟᱨ ᱠᱟᱹᱢᱤ ᱦᱚᱨᱟ ᱨᱮ ᱥᱮᱞᱮᱫ ᱞᱮᱱᱟᱭ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱢᱤᱫᱩᱱ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱩᱱᱤ ᱞᱟᱹᱭ ᱠᱮᱫᱟ ᱡᱮ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱟᱨ ᱢᱩᱞᱵᱟᱥᱤ ᱫᱚ ᱟᱠᱚᱣᱟᱜ ᱚᱫᱷᱤᱠᱟᱨ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱱᱤᱛ ᱠᱚ ᱠᱩᱨᱩᱢᱩᱴᱩᱭᱮᱫ ᱠᱟᱱᱟ ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱩᱱᱠᱩ ᱟᱹᱰᱤ ᱢᱟᱨᱟᱝ ᱢᱟᱨᱟᱝ ᱠᱚ ᱠᱟᱹᱢᱤ ᱟᱠᱟᱫᱟ ᱟᱨ ᱱᱩᱠᱩᱣᱟᱜ ᱛᱤᱦᱤᱧ ᱟᱥᱤᱥ ᱠᱚᱠᱚᱭ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮᱜᱮ ᱤᱧ ᱱᱚᱰᱮᱧ ᱥᱮᱴᱮᱨ ᱠᱟᱱᱟ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱵᱤᱨᱳᱫᱷᱤ ᱠᱚᱣᱟᱜ ᱠᱟᱹᱨᱫᱷᱟᱹᱱᱤ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱛᱮ ᱤᱧ ᱡᱮᱦᱮᱞ ᱦᱚᱸᱠᱚ ᱵᱷᱮᱡᱟᱣ ᱞᱤᱫᱤᱧᱟ᱾ ᱩᱱᱠᱩᱣᱟᱜ ᱱᱚᱣᱟ ᱡᱚᱥ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱦᱮᱢᱚᱱᱛ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱪᱤᱠᱟᱛᱮ ᱧᱩᱨᱩᱜᱼᱟ ᱟᱨ ᱤᱱᱟᱹ ᱛᱟᱭᱚᱢ ᱪᱤᱠᱟᱛᱮ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ ᱠᱷᱚᱱ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱢᱩᱠᱛᱤ ᱢᱳᱨᱪᱟ ᱢᱩᱪᱟᱹᱫᱚᱜᱼᱟ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱵᱤᱨᱳᱫᱷᱤ ᱫᱚᱞ ᱱᱚᱣᱟ ᱵᱟᱝ ᱠᱚ ᱵᱟᱲᱟᱭᱟ ᱡᱮ ᱡᱮᱮᱢᱮᱢ ᱫᱚ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮᱭᱟᱜ ᱪᱤᱱ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱭᱟᱜ ᱱᱚᱣᱟ ᱠᱮᱴᱮᱡ ᱵᱷᱤᱛ ᱠᱟᱱᱟ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱵᱷᱤᱛ ᱰᱮᱸᱜᱟ ᱯᱟᱨᱚᱢ ᱫᱚ ᱮᱠᱟᱞ ᱟᱹᱰᱤ ᱢᱩᱥᱠᱤᱞ ᱜᱮᱭᱟ᱾ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱱᱚᱣᱟ ᱵᱷᱤᱛ ᱪᱮᱛᱟᱱ ᱨᱮᱠᱚ ᱫᱮᱡᱚᱜ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱚ ᱠᱩᱨᱩᱢᱩᱴᱩᱭᱟ, ᱩᱱᱠᱩ ᱫᱚᱠᱚ ᱢᱩᱪᱟᱹᱫᱚᱜᱼᱟ᱾ और इन बेईमानों का षड्यंत्र से लड़ते लड़ते हमको जेल में भी डाल दिया। और जेल में डालने के पीछे इनका यही उद्देश्य था कि सरकार गिराएंगे, झारखंड मुक्ति मोर्चा को खत्म करेंगे। लेकिन इनको पता नहीं, झारखंड मुक्ति मोर्चा इस राज का चीन का दीवार है, कोई इसको लांघ के नहीं जा सकता है। जो चढ़ेगा वो खत्म हो जाएगा। इस वजह से आप लोग ध्यान रखिएगा, हम लोग आप लोग के बीच में काम किया है और इसी का हक अधिकार से आप लोगों से आशीर्वाद मांगने आए हैं। हमें आप अपना ताकत दीजिए, इन शैतानों से झारखंडों को बचाने का जिम्मा हम आपको देते हैं। हमको पता है इस राज्य में गरीबी कितना है, अमीरी कितना है। हमारा उद्योग के नाम पर, खनन के नाम पर इन लोगों ने हमें विस्थापित कर दिया, डैम के नाम पर विस्थापित कर दिया और माटी बचाने का बात करता है। यहाँ कारखाना, यहाँ माइनिंग किसका है? सब इन्हीं का दोस्त लोग हैं। कौन एक कंपनी का आदमी यहां दिखता है, जरा बताओ। उन लोग का मन जो बड़ा बड़ा सेठ आपको दिखेगा, अरबों खरबों का। आज धरती में सबसे अधिक अगर जमीन है तो आदिवासियों के पास है, और उन्हीं जमीनों को इन लोग को कब्जा करने का रोज नया नया नीति बनाता है। और अभी पहली बार हम लोगों ने इनको टक्कर दिया है कि आज इस राज्य में खनिज के नाम पर यहाँ का विस्थापन नहीं होगा, उद्योग के नाम पर विस्थापन नहीं होगा। पहले ये तय होगा तुम रोजगार कितना दोगे और मुआवजा कितना दोगे, उसके बाद ही यहाँ कुछ आगे बढ़ेगा। और इसीलिए हम लोग कानून बनाया कि 70% यहाँ के स्थानीय लोग, कोई भी फैक्ट्री होगा उसमें पहले लोगों को गिना जाएगा, उसके बाद ही फैक्ट्री का धुआं निकलेगा, नहीं तो उसमें ताला लगाया जाएगा। अभी तो कानून बनाए हैं, अभी बोलता है हम लोग विस्थापन आयोग बनाएंगे। वो लोग आएगा तब ना बनाएगा, हम लोग तो बना लिया है, उसको खाली अमल में लाने के लिए फिर से सरकार बनाना है। ᱱᱚᱣᱟ ᱥᱟᱶ ᱥᱟᱶᱛᱮ ᱦᱮᱢᱚᱱᱛ ᱥᱚᱨᱮᱱ ᱞᱟᱹᱭ ᱠᱮᱫᱟ ᱡᱮ ᱢᱟᱴᱤ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱠᱚ ᱠᱚᱨᱟᱣ ᱫᱟ ᱱᱤᱛ ᱵᱤᱯᱚᱠᱥ ᱫᱚᱞ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱱᱚᱰᱮ ᱠᱷᱟᱫᱟᱱ ᱟᱨ ᱰᱮᱢ ᱵᱮᱱᱟᱣ ᱠᱟᱛᱮ ᱱᱚᱰᱮ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱵᱤᱥᱛᱷᱟᱯᱤᱛ ᱮᱫ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱱᱚᱰᱮ ᱫᱚ ᱥᱚᱵ ᱠᱷᱚᱱ ᱡᱟᱹᱥᱛᱤ ᱫᱚ ᱦᱟᱥᱟ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱠᱚᱣᱟᱜ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫᱟ ᱟᱨ ᱱᱩᱠᱩ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱠᱚᱣᱟᱜ ᱦᱟᱥᱟ ᱜᱚᱵᱚᱞ ᱠᱟᱛᱮ ᱱᱟᱣᱟ ᱱᱟᱣᱟ ᱱᱤᱛᱤ ᱠᱚ ᱵᱮᱱᱟᱣ ᱮᱫᱟ᱾ ᱟᱨ ᱯᱩᱭᱞᱩ ᱫᱷᱟᱣ ᱱᱚᱣᱟ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮ ᱠᱮᱴᱮᱡ ᱢᱟᱪᱷᱟᱛᱮ ᱴᱟᱠᱠᱟᱨ ᱮᱢ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱠᱩᱨᱩᱢᱩᱴᱩ ᱛᱚᱸᱜᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱤᱛ ᱠᱷᱟᱫᱟᱱ ᱧᱩᱛᱩᱢ ᱛᱮ ᱦᱚᱲ ᱠᱚᱣᱟᱜ ᱵᱤᱥᱛᱷᱟᱯᱚᱱ ᱫᱚ ᱵᱟᱝ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ, ᱪᱮᱫᱟᱜ ᱥᱮ ᱤᱱᱰᱟᱥᱴᱨᱤ ᱵᱮᱱᱟᱜ ᱢᱟᱲᱟᱝ ᱨᱮ ᱱᱚᱣᱟ ᱴᱷᱟᱹᱣᱠᱟᱹᱜᱼᱟ ᱡᱮ ᱱᱚᱰᱮ ᱨᱳᱡᱽᱜᱟᱨ ᱟᱨ ᱢᱩᱟᱵᱡᱟ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱠᱚ ᱧᱟᱢᱟ ᱱᱚᱰᱮ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ᱾ ᱤᱱᱟᱹ ᱛᱟᱭᱚᱢ ᱜᱮ ᱢᱟᱲᱟᱝ ᱥᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱹᱢᱤ ᱦᱚᱨᱟ ᱫᱚ ᱞᱟᱦᱟᱜᱼᱟ᱾ ᱤᱱᱰᱟᱥᱴᱨᱤ ᱠᱚᱨᱮ 75% ᱥᱛᱷᱟᱱᱤᱭᱚ ᱦᱚᱲ ᱪᱟᱹᱠᱨᱤ ᱮᱢᱟ ᱠᱚ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ᱾ ᱱᱚᱝᱠᱟᱱᱟᱜ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱠᱟᱛᱷᱟ ᱛᱮᱨᱟᱝ ᱠᱟᱛᱮ ᱵᱤᱡᱮᱯᱤ ᱛᱮᱨᱟᱝ ᱠᱮᱫ ᱠᱚᱣᱟᱭ ᱥᱤᱨᱟᱹ ᱢᱚᱱᱛᱨᱤ ᱦᱮᱢᱚᱱᱛ ᱥᱚᱨᱮᱱ᱾ ᱵᱤᱭᱩᱨᱳ ᱨᱤᱯᱳᱨᱴ, ᱴᱨᱟᱭᱤᱵᱽ ᱴᱤᱵᱷᱤ᱾ ᱵᱤᱦᱟᱨ, ᱵᱮᱝᱜᱚᱞ, ᱟᱥᱟᱢ, ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱥᱟᱶᱛᱮ ᱵᱷᱮᱜᱟᱨ ᱵᱷᱮᱜᱟᱨ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮᱱᱟᱜ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱥᱟᱶ ᱡᱚᱯᱲᱟᱣ ᱟᱠᱟᱱ ᱠᱷᱚᱵᱚᱨ ᱧᱮᱞ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱥᱟᱵᱥᱠᱨᱟᱭᱤᱵ ᱛᱟᱵᱚᱱ ᱯᱮ ᱴᱨᱟᱭᱤᱵᱽ ᱴᱤᱵᱷᱤ ᱥᱟᱱᱛᱟᱞᱤ ᱤᱭᱩᱴᱤᱭᱩᱵ ᱪᱮᱱᱮᱞ᱾ ᱡᱚᱦᱟᱨ᱾